आज बुध दिन हवे बड़ा जाता रहबा लगे ना सट बड़ी खतर रहबा लगे ना सट बड़ी खतर रहबा संगे साटा पिलाइल भतर रहबा लगे ना सट बड़ी खतर रहबा संगे साटा पिलाइल भतर रहबा साटा पिलाइल भतर रहबा। अजय म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो बरगढ़वा। जबे तहना गोरहरे कैसन होई हाउ नीचे के तोरहरे ऊपर बहजबे तहना गोरहरे कैसन होई हाउ नीचे के तोरहरे तोरा लागे जवानी भइल लता रहबा लगे ना सट बड़ी खतर रहबा लगे ना सट बड़ी खतर रहबा संगे साटा पिलाइल भतर रहबा लगे ना सट बड़ी खतर रहबा संगे साटा पिलाइल भतर रहबा साटा पिलाइल भतर रहबा साटा पिलाइल भतर रहबा। अजय लाला नहीं तोरा के छोड़ी पैसा दिले बाबे मन भर कोड़ी अमित अनिल नहीं तोरा के छोड़ी पैसा दिले बाबे मन भर कोड़ी मुन्ना मद होसी वाला कच्छी हता रहबा लगे ना सट बड़ी खतर रहबा लगे ना सट बड़ी खतर रहबा संगे